अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं आमिर और आप देख रहे हैं हमारा पाकिस्तान। जैसा कि आप जानते हैं कि फैसलाबाद में एक सानिया होता है कि एक डोर की वजह से गर्दन कटती है और एक नौजवान की मौत वाक़या हो जाती है। ईद के 5 दिन बाद उस लड़के की शादी थी, उसकी माँ हॉस्पिटल में है और इसके बाद मरीम नवाज़ उनके घर में आती है और यकीन दहानी करवाई जाती है कि ऐसा कोई भी वाक़या रुनमा नहीं होगा। लेकिन आज फैसलाबाद की तहसील समुंदरी में एक नौजवान हमारे साथ मौजूद है। इनकी गर्दन पे आप देख सकते हैं कि डोर फिरने की वजह से ये नौजवान आज फिर बेड पे है और कैसे ये मामलात हुए सारी हकीकत इन्हीं से जानती हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम। अच्छा, इस भाई की जो है ना, आपको बोलने में ज़्यादा तकलीफ तो नहीं हो रही? उसके साथ बोलने में शक्ल जो है काफ़ी मैच करती है। आप कमेंट करके बताइएगा। तो क्या नाम है और आपका? ये आसिफ के वाक़े की बात की ये दूसरी वीडियो इजाज़, मुझे आप ये जो बताएं, कि आप स्टूडेंट फैसलाबाद हैं, से पढ़ते हैं, ही क्या करते बिलोंग हैं? करती जी, मैं है स्टूडेंट हूँ, और BS इंग्लिश फैसलाबाद में 5 मज़ीद भी सेमेस्टर। और भी वीडियोस आपको दिखाऊंगा। और भाई को जब फॉलो लाज़मी आपके साथ ये कीजिएगा। हादसा पेश आया, आप क्या इस- करने जा रहे थे, इस किधर? फितने को, जी मैं इस कॉलेज के खूनी लिए जा खेल रहा को था। रोकने के लिए तो हमने और रास्ते आपने में मिल हादसा के जो पेश है ना आया। वो सपोर्ट अकेले करनी है थे? भाई को। जी, अकेले था पहले भाई। पूछने दे भाई क्या तो जब कह रहे ये हैं। आपके सामने अचानक आई, आपको पहले अंदाज़ा हुआ या अचानक जब आपके डोर लगी उसके बाद आपको पता चला? नहीं, मुझे अंदाज़ा नहीं हुआ। जिस टाइम मेरे ये डोर लगी है उस टाइम मुझे ये महसूस हुआ कि कैसे कोई चीज़ चुभी है। तो मेरे पास मेरी अपनी बाइक थी 125, तो उसकी मैंने ना हैंड ब्रेक लगाई, तो उसी टाइम लगी है। मैं ज़्यादा स्पीड में नहीं था क्योंकि मैं वाटर दफ्तर से मोड़ कट किया ही था, तो इस वजह से वो ब्रेक लग गई और स्पीड भी ज़्यादा नहीं थी। तो जब चेक किए मैंने हाथ लगा के तो ब्लड था, तो मैंने जब देखा तो डोर गले के अंदर ही थी, यानी कि वो निकली नहीं थी। तो ये सानिया पेश है। अच्छा, उसके बाद क्या हुआ? आप वहाँ बैठ गए या गिर गए या कैसे आप हॉस्पिटल पहुँचे? घर वालों को कैसे पता चला? जी मैं गिरा ना मैं बैठा, कुछ भी नहीं, मैं अपने होश में था। मैंने बाइक को रिटर्न वापस लिया तो कॉर्नर पे ही, यानी कि कब्रिस्तान के कॉर्नर पे मेरा एक दोस्त है, वो मेरे साथ, वो भी कॉलेज ही पढ़ते, तो वो घर की तरफ को जा रहा था, वो अपने काम पे से आया था। तो टाइम ये 11:30 बजे का था। तो उसने जब मुझे देखा है तो उसने मुझे हाथ दे के रोका है। उसने कहा है कि पीछे बैठो, मैं चलता हूँ साथ। उसने पहले मुझसे पूछा कि क्या हुआ, तो मैंने उसे बताया कि इस तरह हुआ। जब वो मेरे साथ बैठा है, वो मुझे हॉस्पिटल लेके गया। तो उधर पहले तो यानी कि मुझे नहीं देखा किसी ने, मेरे गले पे कपड़ा लपेटा हुआ था। जब मैंने कपड़ा हटाया तो फिर यानी कि सारे डॉक्टर्स वगैरह, सर्जन वगैरह, MS जो है उधर के सारे ही आ गए थे। तो एक पुलिस कांस्टेबल थी, उन्होंने यानी कि मेरे घर कॉल की, उन्होंने इन्फॉर्म किया। तो फिर उसके बाद उन्होंने पुलिस स्टेशन इन्फॉर्म किया। उन्होंने कहा कि ये FIR होगी जो इसमें यानी कि डोर के उसमें मुलविस हैं। तो उन्होंने FIR वगैरह की। उन्होंने पहले SHO को कॉल की, SHO थाना सिटी का, फिर SHO क्या कहते हैं, दूसरे SHO आ गए, 2 SHO थे उधर, एक DSP समुंदरी के, DSP तानले वाले गए, उसके बाद तानले वाले के SP, सारे उधर पुलिस वाले आ गए थे, MP MNA सारे उधर थे, यानी कि जो सियासी शख्सियत है सारे उधर थे। फैसलाबाद में डॉक्टरों इतना ने बड़ा भी वाक़या यानी होने कि के बाद भी लोगों को किए। शर्म तक नहीं जब आ रही आप है। हॉस्पिटल से घर आ मैंने चुके हैं, एक और आपके वीडियो पास कोई देखी है, इत्तला आई हो उसमें या फिर पुलिस की भी जानिब से रिपोर्ट आई हो जो है कि ना हमने फलां शख्स पे दिन के पकड़ा टाइम गया, पे वो जिम्मेदार? पतंगबाजी लड़के जी, करने, ये कसूर रात को किसका जो है? कसूर SHO बड़ूंगा यानी है। कि खुद मेरे आपने घर के बाहर समझाना है आए, उन्हें, जब भी मुझसे देखें साइन किसी करवा को के गए, पतंग मुझसे यानी उठाए कि हुए थंब उससे लगवाए। पतंग खींच के उन्होंने यानी फाड़ कि दें, खुद यानी कि उसी वक्त पाए तोड़ रात दें, को चल के, डोर जो है उन्होंने उनसे खुद ले यानी लें। कि ये सारा ये मामला देखा है उन्होंने। खूनी खेल 1-2 को लड़के यानी रोक कि दें। पकड़े, 470 से भी ये जो पकड़े। है ना, एक ये लड़का बंदूक की जाने पतंग बेचता लेके और जा डोर रहा बेचते, है, तो उसके गले काट रहे हैं। खिलाफ कार्रवाई क्योंकि की भाई गई। जो है ना, भाई क्या पता कितने नाज़रीन, यहाँ बंदूक पर का पंजाब सहारा है, पुलिस की घर जो का खर्चा कारकर्दगी है चला वो रहा है, मुस्बत स्टूडेंट है, है। क्या है उन्होंने क्या काम नहीं है। किया लेकिन बाकायदा। एक सारी जो बंदा जो है सियासी ना, अभी शख्सियात थी वो भी इस वक्त हॉस्पिटल आसफ में के थी, SHO वाकई तांदरिया से वाला बड़ा से समुंदरी वाकया से, कोई हो ही और नहीं उन्होंने सकता। एक लड़की जान की जो जा सेहत रही थी है, वो 22 दरियाफ्त की साल और का यकीन दहानी लड़का है, करवाई कि जो जवान लोग लड़का इसमें है। मुलव्वस है उन पर बाकायदा FIR होगी और अब हुकूमत की जानब से पतंगबाजी जो भी करता है उसे 3 साल की कैद सज़ा है। और यहाँ पे मैं एक छोटी सी बात करना चाहता हूँ, ये नॉर्मल स्पीड पे थे, अल्लाह ना करे कि इनके साथ वो हादसा पेश आता जैसा कि ये फैसलाबाद में हुआ। सबसे यहाँ पर जो बड़ी नाअहली है वो हमारे वालिदैन की है, जिनके बच्चे पतंगबाजी करते हैं लेकिन वो उनको रोकते नहीं हैं। अगर किसी भी जगह पर कोई बच्चा पकड़ा जाता है तो मैं सोचता हूँ कि
جو FIR بچے پہ ہونے کی جگہ ان کے والدین پہ ہونی چاہیے. والدین پیسے دیتے ہیں, بچوں کو روکتے نہیں ہیں, چھت پہ چڑھ کے پتنگ بازی کرتے ہیں, جس کی وجہ سے یہ حادثے رونما ہوتے ہیں. ابھی یہ اسٹوڈنٹ ہے BSc کا, اللہ نہ کرے کہ ان کے ساتھ کوئی ایسے معاملات ہو جاتے تو سب سے پہلے ایک یہ نوجوان کل کو ڈاکٹر بن سکتا ہے, انجینئر بن سکتا ہے, لیکچرار بن سکتا ہے. تو یہ پاکستان کا اثاثہ ہے. اور ایسے ہی اگر ہمیں پتنگ بازی کی وجہ سے ہمارے نوجوانوں کی جان جاتی رہے گی تو ہمارے معاشرے کا جو ہمارے مستقبل ہے وہ اندھیرے میں ڈوبتا ہوا نظر آ رہے ہیں. مریم نواز کو ہم اپریشیٹ کرتے ہیں, وہ اچھا کام کر رہی ہیں, لیکن انہیں اس طرح کے قانون لانے پڑے گی اور پولیس کو خاص طور پر توجہ دینی پڑے گی. ہمارے علاقے میں جو ڈولفن اہلکار ہے یا پھر جو لوگ راتوں کو باقاعدہ گشت کر رہے ہوتے ہیں, ان کو تنقید کرنی پڑے گی, وہ اپنی ڈیوٹی ایمانداری سے کرے. اور کوئی بھی شخص اگر اس میں ملوث ہوتا ہے تو ان کو پکڑ کر فی الفور ان کے کیفرے کردار تک پہنچایا جائے تاکہ ہمارے معاشرے میں ایسے واقعات نہ ہو. اور یہاں پر ایک خصوصی بات جو میں کرنا چاہوں گا کہ جو لوگ یہ مواد تیار کرتے ہیں سب سے پہلے ان کے خلاف کریک ڈاؤن کیا جائے, تاکہ جس جگہ سے یہ بچے مواد خریدتے ہیں اگر وہ وہاں پر مواد ہی نہیں ملے گا تو یہ بچے کیسے خریدیں گے. اچھا, آپ کی ابھی تکلیف میں ہیں, مجھے آپ بتا دیں کہ دیکھنے والوں کو آپ کیا میسج دینا چاہیں گے؟ انہیں مزید جو ہے نا جو بھی یہاں پہ ڈیوٹی دے رہے ہیں ان سے یہی گزارش ہے کہ جو بھی پتنگ بازی میں پکڑا جاتا ہے اسے 3 سال کی جو ہے نا سزا سنائی دے رہی ہے حکومت کی طرف سے. تو بھائی کا کہنا یہ ہے کہ والدین کو پکڑیں, ان کے بچوں کو نہ پکڑیں. کیوں؟ کیونکہ والدین ہی انہیں پیسے دیتے ہیں, انہیں اجازت دیتے ہیں کہ جاؤ بیٹا لے آؤ, جاؤ بیٹا لے آؤ پتنگ اڑاؤ, ڈوریں لے آؤ. اور یہ ڈوریں جو ہے نا یہ سریعام نہیں ہوتی, چھپا کے لوگ لے کے آ رہے ہیں. جیسے اسمگلنگ نہیں کی جاتی, بالکل یہ سیم مائنڈ میں سیدھے یہ آیا کہ یہ شیشے کی ڈور ہوتی ہے, اسے کھینچنے سے بھی ٹوٹتی نہیں ہے. امید کروں گا دوستو آپ کو یہ ویڈیو پسند آئی ہوگی. اگر پسند آئی ہے تو بھائی کو فالو لازمی کیجیے گا اور اس ویڈیو کو جتنا ہو سکے شیئر لازمی کیجیے گا تاکہ یہ آپ دوستوں نے پہلی ویڈیو کو بھی شیئر کیا تھا. بہت سے ابھی اس طرح کے حادثات نظر نہیں آ رہے, اس طرح کی پتنگ بازی نظر نہیں آ رہی. مزید آپ اس ویڈیو کو جو ہے نا شیئر کرتے جائیں گے, لوگوں کے نظروں سے گزرے گی تو یہ کھیل رک جائے گا. ناظرین, یہ وہ نوجوان ہیں BSc میں پڑھتے ہیں اور انہوں نے ان سے زیادہ بات نہیں ہوتی. جب وہ چلتے ہیں یا سانس لیتے ہیں ان کو جو پین ہے وہ فیل ہوتی ہے. ہمارا یہاں پہ آ کے ویڈیو بنانے کا مقصد لوگوں کو آگاہ کرنا ہے کہ ہمارے معاشرے میں یہ ایک ناسور بنتا جا رہا ہے پتنگ بازی. اب اس پہ حکومت ایکشن لے رہی ہے, لوگوں کو سزائیں بھی ہوگی اور جو مواد تیار کرتے بالخصوص ان پر توجہ دی جائے تاکہ ہمارے معاشرے میں ایسے نوجوانوں کی جو زندگی ہے نا وہ ضائع نہ ہو. تو اگر آپ یہ ویڈیو دیکھتے ہیں اس ویڈیو کو زیادہ سے زیادہ شیئر کیجیے. شاید آپ کی ویڈیو شیئر کرنے سے جو والدین اپنے بچوں پہ توجہ نہیں دیتے یا وہ لوگ نوجوان جو پتنگ بازی کا شوق رکھتے ہیں اس سے باز آ جائیں. ابھی سوشل میڈیا پر بہت ساری ایسی ویڈیو سامنے ہیں جن میں لوگوں نے پتنگ بازی پر جن کے پاس پتنگ تھے یا ڈور تھی یا کیمیکل اس طرح کا تھا ان کو نظر آتش کیا اور ایک اچھی مثبت سوچ کے ساتھ. لیکن ہمیں یہ کام ابھی وقتاً نہیں کرنا, ہمیں ہمیشہ کے لیے پتنگ بازی کو پاکستان سے ختم کرنا ہے, کیونکہ نہ جانے کتنی ایسے لوگ ہر سال جن کے ساتھ ایسے حادثات ہوتے ہیں اور وہ ان کے اپنے پیاروں سے وہ دور ہو جاتے ہیں اور ان کی جان ضائع ہو جاتی ہے. تو اس ویڈیو کو شیئر ضرور کیجیے گا, شاید آپ کے شیئر کرنے سے کسی انسان کی کسی نوجوان کی زندگی بچ جائے. اپنی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور کیجیے گا. دعاؤں میں یاد رکھیے گا.